अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। पढ़े मोतिहारी हमके देखिए के मारे पिहकारी जात रहनी पढ़े मोतिहारी हमके देखी मारे पिहकारी उ तो पहले हमार पीछा फोटो कई गो खींचा उ तो पहले हमार पीछा फोटो कई गो खींचा बस गईले दिल के अंदर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांते से दबा के दिल नंबर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांते से दबा के दिल नंबर सखी से हमारा पड़ल रहे पाछा दिलवा के सखी बाबे बड़ी साचा डबले ना देखी मनो नहीं माने हमरा तो उहो लागे बड़ी अच्छा सखी कई दिन से हमारा पड़ल रहे पाछा दिलवा के सखी बाबे बड़ी साचा जबले ना देखी मनो नहीं माने हमरा तो हो लागे बड़ी अच्छा कहे फोनावा मिला के रात भर जगा के कहे फोनावा मिला के रात भर जगा के बात करेला उ डम्बर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांत से दबा के देले नंबर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांत से दबा के देले नंबर सखी रे प्यार के ठेकल है बाजाल हो हमारो मन नहीं होता संभाल हो पूछनी की तोहर का बटे नमावा कहलस की हई पिंसु पलक धमाल हो सखी रे प्यार के फेंकले बाजाल हो हमारो मन नहीं होता संभाल हो पूछनी की तोहर का बटे नमावा कहलस की हई पिंसु पलक धमाल हो निकल लागे मुस्कान जाने आदित्य अंशुमान निकल लागे मुस्कान जाने मुकेश अंशुमान धरती लागे अभयम्बर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांते से दबा के देले नंबर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांते से दबा के देले नंबर सखी रहनी पढ़े मोतिहारी हमके देखिए के मारे पिहकारी जात रहनी पढ़े मोतिहारी हमके देखी मारे पिहकारी उ तो पहले हमार पीछा फोटो कई गो खींचा उ तो पहले हमार पीछा फोटो कई गो खींचा बस गईले दिल के अंदर सखी लेके आइल रहे उ गोलेम्बर सखी दांते से दबा के दिल नंबर